के चाल रहा है? किम्मे कोन चाल रहा, जमा ठप हो रहा सौदा। क्यों? जब तै बजरंग ने गांव वाले इकट्ठे करे हैं ना, तो आड़े एक आदमी भी ना आंदा। इसका मतलब उसकी बात का असर गांव वाले पे हो गया। हाँ, यो ठेका अपना गांव तै 2 किलोमीटर बाहर ले जाना पड़ेगा। इसका मतलब तन्ने बेरा सै कितना भारा नुकसान हो जाएगा। जब यो ठेका बनाया, 4 लाख तै आड़े लाग गए थे, इब 4-5 लाख का उड़े खर्चा आ जाएगा। टेंडर में कै दिन बच रहे हैं? 3 महीने। यो तो करड़ा ए पासा पड़ गया भाई। इब यो सारा गाम एक हो रहा है, आपां कर भी के सकां हां? अक्षय, मन्ने गाम आले का बेरा कोन्या, मेरे स्यामी ते मच्छर माखी सै। इलाज तो इस बजरंग का बांधना पड़ेगा किमे ना किमे। तू चल मेरे घर। यो आ गया बजरंग। बेटा बजरंग, म्हारे गैल दुश्मनी है के तेरी? हम किते सेधा हां तन्ने? ना, अपनी कोई दुश्मनी कोनी। फिर तन्ने ठेके पै RTI क्यों लगाई भाई? खांदे कमांदे अच्छे कोना लागते? मेरे के दिक्कत होती, खाओ कमाओ, लेकिन यो काम है वो गलत तो मैं होण कोनी दूं गाम में तो। 2 किलोमीटर बाहर होगा यो, और मैं तो न्यू चाहूँ यो गाम में ही नहीं होना चाहिए। चल कोई ना, तेरी बात मान ल्यां हां, स्कूल टाइम में बंद कर देंगे। बेटा, तन्ने बेरा घणा नुकसान हो जाएगा मेरा। यो गाम का होण लाग रहा रे, कितने घर बर्बाद हो गए। यो न्यू कोनी माने। के हो? के बताऊं के? डट जा बेटा। समझता ही कोनी। औकात में रहिए। रुक जाएगा, मैं बात करने लग रहा हूँ ना। लड़ाई झगड़े में के धरा है बेटा, नुकसान दोनों बड़ा होगा। तो नुकसान करांगे आप ही, उल्टे कोना हटां काम खातर। चल। बजरंग, जो करण लग रहा है, बहुत गलत करण लग रहा है बेटा। गलत तो थम करो हो, मैं गलत करूँ हूँ? नुकसान भारा पड़ेगा, ये ध्यान रखिए। ओटांगे नुकसान है, के दिक्कत सै? अरे। ठा लियो अपने भांडे, ठेके आले हैं। टाइम बताओगा? जा है छोरी? कॉलेज में जाऊँ मामा। घर नै चाल, किमे काम सै। के हो गया? काम सै, कह दी नै। आजा। पिंकी, पिंकी। हाँ भाई। मैं तेरे तै नाट्या था ना, या कॉलेज में कोनी भेजणी, फिर क्यां तै भेजी है? फिर भाई, इसकी इच्छा थी पढ़ण की, मन्ने तो ज्यां तै भेजी है। इच्छा तो इसकी के बेरा क्यां की होगी, कर देगी पूरी। 25 साल पहला जो कहाणी तन्ने करी थी, वा ए दोबारा करणा चाहवै के? इसने भी भजाओगी? ठीक सै भाई, गलती होगी। आगे तै कोनी जाओगी कॉलेज में। जा ए प्रीति, भीतर चली जा। सारी दुनिया जाए माँ कॉलेज में, मैं के न्यारी जाऊँ हूँ? मेरे गेल किमे गलत होगा के? तू जा। घणी ना बोले, कान पे मारूंगा, भीतर नै हो ले। जा बेटी, जा भीतर जा। दाऊ समझा दिए इसने। ठीक सै भाई, समझा दूँ। चबर चबर बोल रहा इतनी। किसी के हाथ न आएगी ये लड़की। बजरंग! कोई पंगा करवाएगी ये लड़की। चश्मा ए तो लगा रहा है, के आंधा हो गया? देखदा ए कोनी मेरे कानी, सीधा लिकड़ गया। तू गई कोनी इब ताईं? 10:30 होण नै हो रे। प्रीति के चक्कर में तो लेट होगी। अरे मेरी बेबे पुष्पा ने फोन पर बताई है, आवै भी कोनी वा। आवै भी कोनी? क्यां तै? मन्ने के बेरा, होगी होगी तबीयत डाउन। चल ठीक सै, तो बस आ जाएगी, चली जाइए फिर, हैं? बस के बेरा आवै ना आवै, तू छोड़ आ ना मन्ने। पागल हो रही है के? पागल वाली के बात है इसमें? मैं बाईपास पर जाऊंगा। छोड़ आ यार प्लीज, लेट हो जाएंगे मैं बहुत ज्यादा। बैठ जा तावले पर। देख, बैठते ए बंद हो गया। यो राजी कोनी तन्ने बिठा के मैं तो। मैं तो बैठी। मेरे हाथ में तेरा हाथ हो, सारी जन्नतें मेरे साथ हों। ठीक है जी, मैं तो चालूं। बेटा, तेरा कॉलेज भ्याणी में है, आ जाया कर। कोई नहीं जी, इब तो आंदा जांदा रहूंगा मैं, इब तो लेट हूँ, मैं चालूं फिर। ठीक है। ठीक है जी। बाबू, छोरा किसाक सै? छोरा बढ़िया है। मन्नै प्रीति के रिश्ते की बात चला राखी है। ठीक सै, कर देंगे। खामखाई नै बदनामी करवाओगी वा, इसतै पहला ब्याह हो जाए, बढ़िया है। किसी बात करण लाग रहे हो थम दोनों? ब्योंत है उनका किमे? मन्नै मंजूर कोनी यो रिश्ता। क्यां तै? ब्योंत नै इनके के हाथ टिकदे हैं? सै के इनके? देख्या कोनी आपने? तो बेटी, छोरा आड़ै थोड़ी न रहगा, छोरी ब्याह के जाएगी थारै। बाबू, मेरै तो पसंद सै नी, अर ऊपर होकै करो ना, तो फेर वही बात सै, मैं चिंगरे पाछै पर काबू ना हूँ किसे के। या तो किमे बात ना, रली मिली रिश्तेदारी है। तेरे भाई की आधी उम्र जा ली, वा छोरी 18 साल की भी कोनी हुई है। फेर मरगी धरती पै छोरी मेरे भाई खातर। मेरे भाई में के कमी है? फेर इब ती कोनी करे रिश्ता? फेर बन जागा के, बुढ़ा हो गया वो इब ताई। घणी चर चर ना बोले, ना मारूं कान पर रपटा। जद बाबू नै कह दी ना, तो यो ब्याह होगा। चलो ठीक सै, तो फेर बाबू नै कह दी तो। मैं कोई गलत करवाऊं हूँ? ठीक सै बाबू, फेर आपने जुबान ही दे दी तो फेर इब हम के बोल सकां हां। बड्डे तो आप हो, जो कहोगे वो अच्छा ही कहोगे। ठीक सै, रोटी बना ले बेटी। ठीक सै बाबू। माँ। हाँ भाई। प्रीति कित सै? भीतर है, के बात होगी? प्रीति है, आ गई के? हाँ भाई। कॉलेज में क्यां तै कोनी गई? आसंग कोनी थी? बता दे माँ। आसंग तो ठीक सै भाई, पर तेरा मामा नाट गया, बोला कॉलेज में ना भेज्या कर इसनै। क्यों? बस नाट गया वो, इतराज सै उसनै। उसकी चालेगी अपणे घर में। फिर यही बात तो मैं समझाऊं थी भाई, लेकिन माँ मानी ही कोनी, न्यू बोली भीतर ना हो ले, किते ना जाणा। आजकल माँ पढ़ाई बिना किमे कोनी। वो तो मन्नै भी दिखै है, पर के करूं, इब नाट गया तो उसकै ऊपर को होके थोड़ी पढ़ाई जागी है। हाँ, मैं पढ़ाऊंगा उसकै ऊपर को होके नै, तड़कै तैयार हो लिए, मैं बात करूंगा मामा तै। क्यों लड़ाई आले काम करे बेटा तू? जब नाटण लाग रहा, भतेरी पढ़ ली, टाल हो जाएगी। इब माड़ा टेम हो गया, ना तो इबे छोड़ के आऊं इसनै। या के बात हुई, तू भी नखटा हो रहा है। मन्नै न्यू लागे तू चालेगा ऊपर बळ होकै मेरे तै। चालणा पड़ेगा माँ, तै मामा की मानेगी? अर मामा के पुराणे ख्यालात सैं, वो पढ़ण कोनी दे। तो सही कहा वो भी, कोई जरूरत ना है ना कॉलेज में भेजण की, स्याणी हो रही सै इब या। तो स्याणी हो रही तो कॉलेज में टाल कर देंगे? स्याणी जा रहा कॉलेज में, 4-4 साल के बालक कॉलेज में कुकर जांगे, स्कूल में जांगे वे तो। अरे कोनी टाइम आजकल है भेजण का, क्यां तै धक्का कर रहा तू? तू बैठ जा माँ। बैठ जा माँ, बैठ गई माँ तो। हाँ, बैठ जा। के बनाया है प्रीति? आलू सब्जी बनाई भाई। घाल ल्या, रोटी घाल ल्या। माणस शरीर तै अर दिमाग तै ताकतवर होणा सै, उसनै हराण खातर उसकी कोई कमजोरी ढूंढनी पड़ै है। मतलब? मतलब, बजरंग की कमजोरी है उसका परिवार। अच्छा, आपां नै उसके घर नै चालणा पड़ेगा, उननै समझावां आपां जाके। ढाढी बढ़ाए तै कोई आदमी पूरा ना होया करे। जब उसका दिमाग चलना शुरू हो जाए ना, जब बड्डा होया करे वो। अर तेरा दिमाग आज ती चाल्या कोन्या अक्षय, कद समझेगा तू? कहणा के चाहो फिर, साफ साफ बता दो, पहेली बुझाण लाग रहे हो। तू खाली दारू बेचे है अर मैं बेचूं खाली बोतल भी। ठीक है, तो जो आप कहोगे ना, वो करण खातर तैयार हूँ मैं तो। अरे हाँ, तू बालक मान रख्या मन्नै अपणा। इब्बे तेरी सारी जिम्मेदारी ओटणी है मन्नै। तेरा ब्याह भी करवाणा सै, घोड़ी पे भी चढ़ाणा सै, फिर मन्नै भी सुख हो जाएगा। तेरा बसेगा अर किसे का उजड़ेगा। छोरा के काम करे भाई? बेबे, हरियाणा पुलिस का पेपर दे रखा है, अर भगवान नै चाही नै तो 90% बात बण जाएगी। भाई, उनका तो ब्योंत भी ठाडा है, तन्नै उन तै बात करी सै के नहीं? कदे रिश्ता ना ले। उड़ै अपणी पूरी दाब सै, मेरी बात कोन टालैं। अर कई जगह बात हो ली छोरी के रिश्ते की, किमे न किमे आंट लाग ज्या है। किमे तो के होता भाई, मन्नै बेरा है, मेरे लिए आंट लागे है। तू टेंशन ना ले, यो ब्याह होगा अर तम बैठे बैठे देखी जाइयो। वो मेरी बात कोनी टाल सकदे। वे आड़े देखण आवैं के मामा फिर? मैं तो याए पूछण आया था, कहो तो बुला ल्यां। बुला लियो, नहीं तो फिर भैणी भूणी दिखा ल्यां। भैणी क्यां तै दिखा ल्यो भाई, घर रह्या। माँ, प्रीति भी देख लेगी छोरे नै, आजकल तन्नै बेरा ए है। या बात ठीक है छोरा, आड़े तै आपां चाल पड़ांगे, नींद तै वो आ जाएंगे। देख ले भाई, जिस तरह तन्नै अच्छा लागै न्यू कर ले। न्यू है, गाम राम है, कदे कोई बिजकी मार दे फेर हटके। कोई बाहर का आ रहा हो ना गेली भाई। ठीक सै। के करै माँ? किमे ना भाई। के हो गया, रोवै क्यां तै है? ना, बस न्यू। ये आंसू आ रहे, न्यूए न्यूए करण लग रही। के रोऊं थी बेटा, मैं तो न्यू सोचूं थी, बेरा नी मेरे बाळकां का रिश्ता होवैगा कि ना होवैगा, ब्याहे जांगे कोनी ब्याहे जां, पर भगवान नै सुण तो ली, बेटी का रिश्ता हो जाएगा। न्यू तो ठीक है माँ। अर मामा न्यू ए गलत सोचां थे, म्हारा बुरा चाहवै है। सही कहा बेटा। बड़ा आदमी नै सारी चिंता हो है। सारा ज्ञान है उसनै, उसनै भी बेरा मेरी भाण दुखी है, तो उसके बाळक उसकी जिम्मेवारी है ब्याहणे। वो देख ले किस तरह हांडण लाग रहा है। अर तू तो न्यू कहता मेरा मामा खराब है, मतलबी है। कोई बात ना माँ, इब रो ना। हैं? चल, चा बण गई, आजा। ठीक सै। मामा। डिम्पल। मामा नै बोल मत। कोनी, वे तो बाहर जा रहे किसी काम पे। तू हंस पड़ी इसी लगी झड़िया। मामा ए तो कोनी, मैं तो हूँ, मेरे ते भी बतळा ले। बोल, के बात करेगी? बजरंग, जब तै तू देख्या है ना, मेरे दिल नै चैन कोनी आंदा, और मेरे होठां पे तेरे सिवा कोई और नाम नहीं आंदा। मैं सच में बहुत प्यार करूँ तेरे ते। होगी तेरी बात पूरी? हाथ छोड़। सारी हाण तन्नै बकवास चाहिए। बकवास तन्नै लागै है, मेरे दिल तै पूछ के देख, मेरे पे के बीतै है। अच्छा, खा ना माँ की सूं, तो सच्ची प्यार करै है के? माँ की सूं, बहुत घणा करै। ओ पागल, ये प्यार पूर किमे कोनी, अर थारे घर कां नै बेरा पाटग्या नै, तो ये काढ देंगे तन्नै आड़े तै। तू मेरा हाथ तो थाम एक बार, फेर मन्नै किसे का डर कोनी, चाहे मैं घर तै लिकड़ूं, चाहे इस दुनिया तै। इननै मेरी आज तक शराफत देखी है, मेरी दीवानियत नहीं। इब तो मन्नै वार हो है, तेरे तै पाछै बतळाऊंगा। मामा तै मिल ल्यूं पहले मैं। दिल दीवाना पागल मेरा हो गया, दिल खो गया तेरे प्यार में खो गया, दिल खो गया तेरे प्यार में खो गया। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। तीन चीज इब याद रहेंगी, नूण तेल पुष्पा और बेबे। लकड़ी रे। आ मधु, आजा। बेबे, मन्नै एक बात कहनी तेरे तै। बोल बेबे। मैं प्यार करूँ बजरंग तै और उसके गेल ब्याह करना चाहूँ। ए, के कहण लाग रही है तू? होश में तो है? होश में हूँ बेबे, मन्नै बहुत अच्छा लागै है वो। तेरा मौसा नै, तेरा जीजा नै बेरा पाटैगा, के सोचेंगे वे? बेबे, मेरे कोई फर्क ना पड़ता मेरे बारे में कौन के सोचै है। मन्नै बस एक बात का बेरा है, मैं उसतै बहुत प्यार करूँ हूँ, उसके बिना ना रह सकती, चाहे कुछ भी हो जाऊँ फेर। इतनी पढ़ाई में ध्यान दे ले ना, करियर खराब करण लाग रही है अपणा। बेबे, मेरा सारी चीजां पर ध्यान है, पर तू मन्नै एक बात बता, इंसान जीवै क्यां खातर है? सुकून और खुशी खातर। और मेरी ये दोनों चीज बजरंग के साथ जुड़ रही हैं। इब तू खुद बता, मैं उसतै अलग रह के किस तरह जी सकूं हूँ? मैं तो मर ए जांगी। ए डट जा, मैं घर नै करूंगी बात एक बार तेरे जीजा तै, तेरे मौसा तै। इतनी एडवांस मत चाल ले, के बेरा के होणी है, के हो जाएगी। पक्का कर लेगी ना बात तू? हाँ, मैं करूंगी बात, तेरे जीजा तै बात करूंगी, ठीक सै? बुआ, बुआ। हाँ भाई, आजा। राम राम बुआ। राम राम बेटा, ठीक सै के? हाँ, ठीक सै बेटा, बैठ जा। बुआ। हाँ। मैं तेरे धोरै काम आया हूँ। बोल भाई, के काम आया? बजरंग के पाँ लिकड़न लाग गए हैं, संभाल ले उसनै, जवानी फूटन लागी उसमें। इसा के कर दिया भाई उसने? आजकल मधु गेले घणी बात करण लाग गया वो। मधु गेले? किसी बात करण लाग रहा है? इसा है तो कोनी बजरंग। बात सही करण लाग रहा हूँ मैं। क्यों मस्करी करण लाग रहे हो? ढंग से बात कर ले बुआ गेले। ए, तू बता दे बहू, ये तो न्यू बकवाद करया करे। बुआ, बात न्यू सै, मधु का रिश्ता खातर आई हूँ मैं। फिर अच्छी बात है बेटी, या तो बुआ के नाटै सै, बुआ तो तैयार बैठी है ब्याह करने ने बजरंग का। न्यू है ना बुआ, एक दूसरे ने जाणे हैं, पसंद करे हैं, और क्या करे, जो आप राजी हो तो मैं मेरे घर क्यां तै बात कर लूंगी। बेटी, मेरी सुन ले बात। हाँ बुआ। तेरे घर क्यां तै बात कर ले, अर मैं खुश हूँ। अच्छा। वो कहेंगे ना, जब मैं ब्याह कर लूंगी मैं तो। बहुत अच्छी बात सै बुआ। और बता। बस बहुत आयड़ी की इज्जत राख दी, यह है भतेरी, मेरा तो मन राजी हो गया। इज्जत राखण ना बता, मन्ने तो छोरा देणा था, तेरी भाण ना तो कोई और आवे रे। हाँ, सही बात है। या न्यू है रिश्तेदारी में रिश्तेदारी मिल गई। बस, रिश्तेदारी में रिश्तेदारी लिकड़ गई। क्यों जी? सही कहो। सही हो गया काम। और बेटी, हाँ। ले चाह पानी ले आऊं बना के थारे ताईं मैं। चाह तो रहण दे बुआ तू। माँ। हाँ भाई, आ गया के? आ गया। एक काम कर। हाँ। 1400 रुपये दे एक बार इसने। क्या करेगा? जरूरत है बुआ मन्ने। खल खत्म हो रही ना, खल ल्यावेगा। रुपये तो पाछे दूंगी, एक खुशखबरी सै। के? बढ़िया, तेरा रिश्ता कर दिया मन्ने डिम्पल की साली गेल। उड़ै क्यूकर होगा माँ, पागल हो रही है तू? क्या तो कोनी होगा, सारे के हो रे। अरे ओ बजरंग, क्यों नाटै मरया रे? खुशी का दिन आण लाग रहा है, नाच भी लेंगे हम। अरे लोग तो दारू भी कोनी पीती, उस दिन तो दारू भी पी लेंगे। तेरे ती तो बेटा स्पेशल पेटी धरवाऊंगी। तम नू तो देखो नाता के पड़ेगा, हाँ, जम्मा हम ही हो जावांगे माँ। अरे भाई, आजकल हो है, बुआ इसने ज्ञान ए कोनी। इसने ज्ञान तो कोनी भाई, मैं तो न्यू सोचू हूँ, फेरा भीतर दे के मैंने फराम हो जाऊंगी, यो मानता ही नहीं। तो माँ या तेरी चाल कोनी, हम इसा में ब्याह मैं कोन कराऊं। प्रीति का बेटा मेरा के लागेगा, अर मैं उसका के लागूंगा? तो भाई तेरा दिक्कत के है? अपने तो न्यू रिश्ते होवे हमेशा में ये। वो देख ले, जोनी ब्याह रख्या, लीला ब्याह रख्या, पोना ब्याह रख्या। मैं कोन कराऊं तो, ये सारा गाम ब्याह करवा लो, नू। हद होगी बेटा। अरे बजरंग है। हाँ। तू तो नाटन ला रहा है, लोग मुंह पाड़े बाट देखे, हमारा ब्याह हो जाए, हमारा ब्याह हो जाए। तो तै देखदा होगा, ल्या, रपी ल्या दे इसने बस। फिर तू भी ब्याह कोनी करवाओगे? कोनी करवाऊं, नाट जी उनने। बुआ मान जाएगा, टेंशन ना ले। अरे मेरी बेइज्जती करवानी है भाई, रपिये ल्या के दो इब इसने। भैया और दिखाओ। ये किसे किसे दिखाओ हो, बुड्ढी थोड़ी हूँ मैं। बजरंग है, मिट्ठू की माँ है ना, दो जुड़वा कटड़े ले आई है। मन्ने भी देखे थे, एक की शकल जमा तेरे में मिला थी। बजरंग। हाँ। उरा। पेमेंट कर दे सूट की। क्या तै? क्या तै के? जो फर्ज बाद में निभाने ब्याह का पीछे है, वही इब्बे तै निभा ले। दिखे हो रपटा। साबत कोना ओड़े मुंह पे, खाली रहेगा आधा। थप्पड़ बेशक मार ले, पर इसी बात ना करे, ब्याह तो अपना होवेगा। तेरा दिमाग खराब है के? हाँ, हो रहा खराब तेरे प्यार में। बकवास ना करा, मेरी माँ ने भी ना टिका था मैं, अर आगे जिक्रा भी ना कर दिए। क्यों, के कमी मेरे में? तेरे में कमी कोनी, यो खत्म सै। कोई बात कोनी, यो ब्याह नहीं करता ना, मैं कर लूंगा। अच्छा, तन्ने तो मैं बताऊंगी, तेरे तो किसने कही है? भाभी, भाभी, मजाक करो। हाँ, भाभी कह जा तो छोड़ दिया। देख ले, वो भी समझ गया मेरी फीलिंग। खेलांगे, नो सोची एक दिन पहले खेल ली। कर दे पेमेंट। तू मेरा क्यों दिमाग खराब, मैं तेरा हाथ जोड़ू हूँ, अपना कोई नाता कोनी, ठीक सै ना? चल रे संदीप। ओए भाई, चौक पे आ जाइए, मैं दे दूंगा पेमेंट तन्ने। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना। बाजरा बूझ दिया है, बिना खाद का है। ठीक सै, ले आऊंगा फिर। मल वास्ते लाइए फिर। मल वास्ते क्या था बाबू? अरे पोना तै बात करी थी, उसकी बुआ का है। ठीक सै। बाबू, मेरी माँ का फोन आया था, रिश्ता खातर नाटै है। क्यों बेबे, क्या तै नाटै है? अपना भाई नाटै है बेबे। तो भाई कै के दिक्कत होगी? बस सारी बातचीत हो ली थी ना। बातचीत तो हो ली थी, पर कोनी, उसनै पसंद ए कोनी यो रिश्ता। तो बेटी, नू किसे छोरी का रिश्ता तोड़ना अच्छी बात है? तन्नै बेरा कितना बड़ा दाग लागै है। और के, इज्जत खराब कोनी होगी अगले की और मेरी? ए बेबे, मेरे क्यूं सर पै चढ़ रही है? इब अगले नै ब्याह नहीं करना तो मैं के करूँ उसमें? तू बेशक ना बतावै, लेकिन मेरे समझ में आगी, उसकै नौकरी का गुरूर हो गया, ज्यांतै नाटै है वो। वो मन्नै कोनी बेरा, थम मेरे सर पै क्यूं चढ़ रहे हो सारे के सारे? ए बेटी, नौकरी लाग्या अच्छी बात सै, ब्याह में वो मान सम्मान करवा देंगे उसका, मैं कर लूंगा बात बजरंग तै। बात या है बाबू, म्हारै नौकरी लाग रहा छोरा अर साफ नाटै है, बट्टालियां में ना लेते। म्हारी के इज्जत रहगी, वो तो नाट गए। मन्नै कोनी बेरा बाबू, मैं तो जो कही ना मेरी माँ, मैं वाए बता दी, ठीक सै। मधु, वो दूध लिकड़ गया, उसनै संभाल ले। प्रीति। हाँ माँ। क्या करै तू? किमे ना, बर्तन धोऊं थी। पिंकी। हाँ भाई, आजा। बजरंग कित गया? नमस्ते करण लाग रही छोरी। नमस्ते बेटी। बेरा ना, वो बाहर नै गया था दिखै। के बात है, काम था? अगले वो रिश्ता तोड़ै हैं। तू पागल हो रहा है के भाई? न्यू क्यूकर रिश्ता तोड़ देंगे वो? पहले तो न्यू बोले हम कर लेंगे ब्याह, अर इब नाट गे। मेरी कोनी चाली बेबे उड़ै। क्यां तै कोनी चाली? जब तो बड़ा चौधरी भाख रहा था तू। तन्नै नू कहा था उड़ै दाब है मेरी, कड़ै गई वा दाब इबे? यो कोई मतलब है? म्हारी कोई इज्जत है कोनी? मन्नै तो अपनी ओर तै खूब कोशिश करी बेटा, इब उननै बेरा भेज दिया, बोले इस घर में हम रिश्ता करां कोनी। मामा, मैं तो नू सोच्या करता, मामा म्हारे खातर सोचै है। हमनै के बेरा नू बैर काढ़ै है, बेइज्जती करा के न म्हारी। अच्छी बात कोनी भाई तेरी या। मन्नै के बैर काढ़ लिया? मन्नै तो बढ़िया घर में रिश्ता कराया था, इब अगले नाटैं तो मैं के कर सकूं हूँ? मामा, जब म्हारे तै नू कह दिया था, यो काम छोड़ के चले जाओ, हम चले जांदे। या के कहानी करी थी म्हारे गेली? मेरा के कसूर है इसमें? तो म्हारा कसूर सै के? तू ए जिम्मेवारी ले रहा था बीच में, पहले नाट जांदा उननै। तो मन्नै भी खूब कही उन तै। जो तू कहवै नै, तो वो मानै है रे, तन्नै तो दाब कोनी दी उन पै, इब आ गया मूसी सा मुंह करके मेरे धोरै। अर हम नै चोखा माँ, इबे हो गया। जब ब्याह होए पाछै हो जा तो के करां रे? जा इब, कर लेंगे हम आप। यो के कोई मतलब सै भाई? बता, लोगां नै के जवाब देंगे? मुंह दिखाण जोगे कोनी छोड़े मामा नै तो। तै भी उस दिन इस खातर रोवै थी। बोली ना, अपणे खातर खूब सोचै तेरा मामा। अरे मन्नै के बेरा था, न्यू छळ कै कान काटैगा यू। दिमाग खराब हो गया। दिमाग खराब थारा के, मेरा हो गया। प्रीति। हाँ माँ। मैं जाऊँ हूँ बेटा, वा मल्लू की बहू एक छोरा बतावै थी, उसका भतीजा है, देख आऊँ हूँ मैं। अर भाई आगे जिकरा ना करिए, मैं सांझ तै ही आऊंगी। ठीक सै माँ। दाऊ रहिए घर में, किसे कै ना आइए जाइए। हे भगवान, जो काम गई थी वो काम भी ना बण्या। अर कितनी वार होगी, वो छोरा नै बेरा लाग गया तो मन्नै खा जाएगा काची नै, कलेश कर देगा मेरी जान नै। अड़ै तो कोई साधन भी कोना दिखदा, बेरा ना किसा गाम सै। साधन की बाट देखोगे जी? हाँ बेटा, साधन की ए बाट देखूं हूँ। घणी ए वार होगी मन्नै तो खड़ी नै, कोई साधन ना आया। आवै भी कोनी, इस रोड पर साधन चालते ही कोनी। इक्का दुक्का कोई गाड़ी आला रोक ले तो ठीक सै, ना तो बाट ए देखनी पड़ेगी। कित जाओगे आप? मन्नै सुई गाम में जाणा बेटा। तो चलो, मैं छोड़ दूंगा, मन्नै भी काम ओड़ै है। आप भी उसे गाम में जाओगे? मेरा उस गाम में ठेका है। अच्छा। अरे मन्नै कोई काम है। चलो। जांदे नहीं देखे थे मन्नै आप। अच्छा। हाँ, वहाँ परेशान हो रहे हैं ज्यादा रोगली बाई के। क्या करूँ बेटा, मन्नै तो 1-1.5 घंटा हो गया खड़ी नै आड़ै। चाल बेटा, भला हो तेरा। कोई नहीं। परमात्मा तेरी कमाई में बरकत दे। यो ए मकान है बेटा, रोक दे आड़ै। अच्छा, अच्छा। हाँ, भला हो बेटा तेरा। यो भगवान भी अच्छे माणसां के पीछे पड़ जाया है। सही कह है बेटा, किस्मतां की खेल हैं सारे, जो भगवान देगा वो भुगतने पड़ेंगे। चलो ठीक है जी, चालूं। ना बेटा, न्यू क्यूकर जागा, चा पाणी प्या के भेजूंगी मेरे बेटे नै। आजा, घर नै आजा। न्यू था लेट हो रहा था मैं। ना बेटा, 10 मिनट में किमे ना होंदा, न्यू नहीं जाया करें। चलो आजा ठीक है, आजा। और बेटा, म्हारी तो या टूटी फूटी झोपड़ी सै, अर या भी मेरे बाप नै दे राखी है। कोई बात कोनी जी, घणी चिंता ना करया करो। के करां बेटा? प्रीति, ए पाणी ले आइए बेटी, एक गिलास ए। बाकी मेरे एक बात समझ में ना आई। रिश्ते की टाल क्यों कर दे सारे? के टाल कर दे बेटा? तन्नै साची बात बताऊं? ले, पाणी ले ले एक बार। जा बेटी, दो कप चाय बणा ले, सड़ दे ही। बनाओ। जा। या है बेटा मेरी छोरी। रिश्ता की टाल न्यू कर दे हैं बेटा। कदे नादान बुद्धि में मन्नै भाज के ब्याह कर लिया था। अच्छा, तो इसमें आपके बालकां की के गलती है? अर वाए बात है, भाज के आपने शादी तो करी है। उस चीज नै समाज तो कोनी मानता बेटा। वो मेरे खोटे करे होड़े की सजा मेरे बालकां नै भुगतणी पड़ रही है। के करूं, बस की बात तो कोनी। तो मैं एक बात बताऊं आपने? हाँ। सब कर्मां का हो है। देखो, मेरे माँ बाप का साया कोनी ऊपर। अगर मेरे से इसा रिश्ता हो ना, तो मैं भाज के करूँ। हाँ बेटा, तेरे माँ बाप कोन्या? ना जी, एकला ही हूँ मैं। और भटक गया था, एक भगवान बरगा माणस सै, उसने संभाल्या हूँ, उसने मेरे तै रास्ता दिखाया है। इब सब कीमे मेरा वो ही है। अर आपनै बेरा है, जिसके माँ बाप ना होंदे, उनके कड़ै तो ब्याह हो है, कोई बूझता ए कोनी। तेरा ब्याह नहीं हो रहा? ना जी, कड़ै कर्म है और लागै है न्यूए जीवन लिकड़ जाए मेरा तो। ना बेटा, एक बात कहूँ तन्नै, बुरा ना मानै तो। मेरी छोरी का रिश्ता तेरे गेल्या कर दूं मैं? मन्नै न्यू लागै है के भगवान नै तू ए भेज्या मेरी बेटी खातर, अर तेरे तै बढ़िया छोरा तो कोई मन्नै मिल ए नहीं सकदा। देखो, इतना संस्कारी अर बिना माँ बापां का। देखो, वो मेरे कर्म होंगे जो मन्नै माँ बाप भी मिल जाएंगे और एक अच्छा जीवन साथी भी। बेटा, बहुत अच्छे विचार हैं तेरे, अर मन्नै तो ऐसा ही बेटा चाहिए मेरी छोरी खातर, जो उसकी जिंदगी बीत जाए। देखो जी, मैं औरां बरगा कोनी, एक बार उन तै बात करके फिर पक्की हाँ कर दूंगा। उसके बाद मैं छाती ठोक के कहूंगा कि मैं ब्याह करूंगा, समाज भौंके जागा। अगर छोटी मोटी कोई काण हो जाए है, तो इसका मतलब न्यू थोड़ी है उनके बालकां नै छोड़ दे कोई। ले बेटा, चाय ले ले, के करां बेटा, भागां में लिख राखे हैं मालिक नै एक। और वो तो मेरे अच्छे कर्म होंगे जो मैं इस घर में ब्याह जाऊंगा। हाँ बेटा, के बेरा भगवान की याए मर्जी हो, अर ना तो कड़ै ना थम मन्नै जाणदे, ना मैं थमनै जाणदी। अर वो भी आड़ै इस गाम में आपका के काम है? वो कही है ना, संजोग तो ऊपर आला मिलावै है। सही बात है बेटा। देख ले बेटा, जोड़ी तो सुथरी मिलेगी थारी, मन्नै जमाई मिल जाएगा और मेरी बेटी का घर बस जाएगा। वा बात तो ठीक है जी, बाकी कदे मैं बात कर लूँ, फिर थम पीछे हट जाओ, मेरा बहुत दुख होगा। ना बेटा, तेरे सिर पर हाथ धरूँ हूँ, मैं नहीं नाटूंगी, बाकी थारी मर्जी सै। तो न्यू लगाओ, 90% मेरी हाँ ए है, और बाकी उन तै बूझ के मैं आपनै बता दूंगा। ठीक सै बेटा। तू चाल तो एक बार भाई, गिर नस्ल की गां है, देख दिए पसंद आओगी और मैं भी ले आऊंगा। इब्बे कोन चाहिए हमें गां को यार। अरे हड़वा गाय आले आ रहे हैं, फिर कितने और डगर जाएंगे। देसी गां है ना, उस पर का दूध है उसका। अच्छा। चल। बात कर। काम जावां हम। हाँ तो चला जाइए थोड़ी देर पाछे। बजरंग, मैं कित्ते गां दिखाण कोनी ल्याया, मधु तै मिलवाण खातर ल्याया हूँ भाई तन्नै, झूठ बोल के। देख, मन्नै भी बेरा है, मेरे भाई नै जो भी करया वो गलत करया है, पर मैं के करूं, मन्नै समझाण की बहुत कोशिश करी, ना माने वे। पर उसके बदले में तू भी एक काम कर सकै है, उसनै थारी इज्जत गैल खिलवाड़ करया है ना, तू मन्नै भजा ले चाल, उन्नै आप बेरा लाग जाएगा, आंख हो जाएंगी उनकै भी। उसके बरगा हो जाऊं मैं भी, हैं? हाँ तो तू जिसा करै उसके गैल उसा करणा चाहिए ना, उनका तो रिश्ता ही टूट्या है और उसकी तो बेबे भाजेगी। ना, इंसान इंसान का इलाज नहीं कर सकता, ऊपर आला करेगा जो करणा हो। किस माटी का बण रहा है? कर ले यार बात, इतनी नफरत करण लाग रहा। नफरत कोन करता मैं किसे तै भी, मैं तो जो जायज बात है ना, वा बताऊं हूँ। अगली राजी रही ब्याह करण नै, न्यू कह मैं भाज लूंगी, मन्नै इज्जत कोनी दिखदी म्हारी, और फिर तू नाटण लाग रहा है। ठीक नाटूं संदीप, या बाद में समझ में आओगी। जब बालकां तै अपनी कहाणी बतावांगे ना, तो उन्नै भी न्यू बेरा पाटैगा, अरे तेरे माँ बाप नै के करया था। ये तो अभी एकदम कर जावां। हाँ, यो न्यू मान ले, सारी जिंदगी खातर वो हो जाएगा। घणा विद्वान ना बणै, आगे की ना सोचै, कौण मरगा अर कौण जीवैगा, ठीक सै। एक बात बताऊं, आज मन्नै सच में खुद पै नाज होवै है अक मन्नै तेरे तै प्यार करया। तू इतना सोचै है। आ जा रे, छोड़। कसूता आदमी है भाई तू तो। मुझसे जुदा होकर तुम्हें दूर जाना है।